नमस्ते प्रणाम। तो रउआ लोगन का हमारे YouTube चैनल में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी नीलकमल सिंह के गाना के बारे में। नीलकमल भैया लगातार होली के गाना लेके आवत रहता रहन। एगो उनकर गाना आइल ह सारे गामा हम भोजपुरी पर, जौन एगो YouTube चैनल बहुत बड़ चैनल ह भोजपुरी के, जौन एल्बम के नाम बा देवरा होली में मले साबुन। तो भाई लोग तू लो बताओ लो नीलकमल सिंह के ई गाना तोहरा लोगन के कैसन लागल हो। अगर ई गाना पूरा सुने का चाहता रहो तो सारे गामा हम भोजपुरी पर ई गाना आ गइल बा और हमारा YouTube के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके तू लो ई गाना के सुन सकता रहो। तो भैया लोग नीलकमल सिंह के गाना पर एक गो रील बनावलो देवरा होली में मले साबुन आ ई गाना के ट्रेंड करावलो। जितना भी नीलकमल सिंह के फैन बढ़लो हमारे वीडियो को सपोर्ट करलो और वीडियो अच्छा लगल बा तो एगो लाइक और प्यारा सा कमेंट करलो और हमारे चैनल के सब्सक्राइब करलो। तो भाई लोग ऐसा ही नया नया गाना के चर्चा करे आवत रहे नी आ तोहरा लोगन से नया गाना के अपडेट बताते रहे नी। तो भाई लोग हमारा चैनल पर नया बढ़लो तो चैनल के मर्दे सब्सक्राइब कर लो और भोजपुरी गाना सुने खातिर सबसे पहले हमारे वीडियो को जरूर देख लो। तो भाई लोग ई गाना के डिटेल्स बता दी। ई गाना यूट्यूब चैनल पर बा सारे गामा हम भोजपुरी पर, जौन एल्बम के नाम बा देवरा होली में मले साबुन। ई गाना में काम कैले बड़न नीलकमल सिंह और नीलम गिरी। और राइटर के बात करी तो ई गाना के लिखले बड़न आशुतोष तिवारी और म्यूजिक डायरेक्टर के बात करी तो शुभम राजदी ई गाना में म्यूजिक दिले बानी। आ वीडियो एडिटिंग के बात करी तो आनंद कुमार जी ई गाना के एडिटिंग कैले बानी। तो जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर भाई नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग फिर कल मिलेम अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।